मार मना लगा रिया। एड़पा नू इन्ना एका लेखा एंगन एड़ो बेड़ो ननर की एंग्है ख़द्द ख़र्रन, एंग्है आलासिन पगला और पुरु नंजर की इन्ना खतम बार की एंग्है पद्दिया ने हूँ साथ मा चिआ लियर बेटी निंगा गे, एकदम साथ मा चिआ लियर। लेकिन इन्ना एका लेखा इन्ना चितरंजन बाबस इन्ना धरम एड़पा केरस, इन्ना मुड़मा टोंका ती, इन्ना पुष्पा आयो, मंगरा बाबा, अनिता आयो भी, इन्ना केरर की इन्ना एंग्है एड़पा नू सुख शांति ख़क्खरा बेटी इन्ना, इन्ना सीना फाड़ के, धरती ठोइक के, बेटी इन्ना ख़क्खरा इन्ना, निंगा गे इन्ना मुड़मा टोंका खपरचकी बेटी, अलग इन्ना जरूर सुख शांति ख़क्खरो इन्ना, निंग्है अगुवाई नू बेटी रअना इन्ना, पद्दा खोप्पा ता ने हूँ साथ मा चिअनर, इन्ना निंगा गे साथ चिआ गे रअनर बेटी, इन्ना सहेड़ा चिआ गे रअनर बेटी, इन्ना अम्बा सोचन बदलाय बेटी इन्ना, एकदम ने ननोर मा ननोर बेटी, निंगा गे इन्ना साथ सहेड़ा ननोर बेटी रअनर, निंगा गे अलग एकदम जरूर इन्ना धरम बाबा, इन्ना पुष्पा आयो, मंगरा बाबा, इन्ना अनिता आयो धरम, इन्ना चितरंजन धरम बाबा लेके, इन्ना रअनर बेटी, निंगा गे साथ सहेड़ा ननोर बेटी, इन्ना अम्बा सोचा बेटी इन्ना। धर्मेसी। धर्मेसी। सरना। सरना। चाला आयो। चाला आयो। अख़ना। अख़ना। एड़पन्ती। एड़पन्ती। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। प्राकृतिक नू, प्राकृतिक गही, प्राकृतिक गही, स्वभाव नू, स्वभाव नू, रओम, रओम, एकासे, एकासे, प्राकृतिक, प्राकृतिक, ओर्मारिन, ओर्मारिन, बराबर, बराबर, व्यवहार, व्यवहार, ननी, ननी, अन्ने, अन्ने, एमागे, एमागे, व्यवहार, व्यवहार, नना गे, नना गे, शक्ति, शक्ति, शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। जय श्री सीता। जय श्री सीता। श्री सीता। धरते गोड़ लग्गा। होरमारिन ख़ेक्खन हल्का से कोल्ला और अर्जी नना, ध्यान सीधे लेवा, ककड़ो लाता तरा और सुनीता धरम आयो गही इन्ना 21 दिन के उपवास गही सुअवसर नू एम बरचकम तो सचमुच इदी गही शक्ति चिके, धरम गही बिल्ली और सत्य प्रेम गही शक्ति एदा ओंगो। और बढ़िया से गुमला क्षेत्र, सिसई क्षेत्र नू अगुवाई नना ओंगो अन्ने शक्ति सामर्थ चिके चाला आयो, चाला आयो, सिरे सीता ककड़ो लातन ती। और एम भी जितना भी इन्ना समय, पैसा, बेड़ा चिअर की इन्ना धर्म के नलख नू, धर्मेस सरना एड़पा अंड़सकम, तो एम्है गे हूँ आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। एखन जोड़ा। जय धर्म ककड़ो। पूरब तरफ बरना, फिर ख़ेक्खन कोल्ला थोड़ा सा ना, और अर्जी नना धर्म कंडोन ती, और धर्म कंडो ती आशीर्वाद नेआ, और धर्म लेके काला इस्ती के लिए। धर्म मतलब शांति, धर्म मतलब प्रेम, धर्म मतलब पवित्र स्वभाव, धर्म मतलब आत्मा को समझना है। धर्म मतलब समझना रई कि धर्म नम्है जिया नू और काया नू, नम्है विचार नू, कत्था नू, हुरमी चीज नू प्राकृतिक स्वभाव दिम नम्है धर्म ही तो। नाम धर्म के चक्कर नू भटकरआ लक्कर रअदत, अतरा इतरा कट्टा कुद्दा लक्कर रअदत, नम्है समाज नू अगुवाई और धर्म के सही सही जानकार आलर और सही सही गुरु मल मन्ना की वजह से नम्है धर्म के आलर इन्ना भटकरा, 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 तितिर बितिर मनर की होरमी गड़बड़रा केरा। इन्ना से ले होरमर धर्म की शक्ति नेआ और सुनीता उराँव के भी धर्म की शक्ति नेआर की बढ़िया से आशीर्वाद नेता चाला आयोन की, हे चाला आयोन आशीर्वाद चिके और एमा गे हूँ बढ़िया से धर्म कंडो ती आशीर्वाद चिके। एखन जोड़ा, जय धर्म कंडो। उत्तर चुके तरा एखन कोल्ला और सीधे डबनी चुआँ तरा ध्यान लेवा, डबनी चुआँ ती विवेक शक्ति नन्ना रई, विचार शक्ति नन्ना रई, ना विचार नू खत्तर खत्तर सोच हूँ गिरावट, विचार हूँ गिरावट, कत्था हूँ गिरावट, हुरमी चीज नू नम्है एकदम निम्न स्तर नू अंड़सकी किरकी। इन्ना चाला आयो ना धर्मेसिन नाम गोहरारअर की, डबनी चुआँ ती विवेक शक्ति और विचार शक्ति और कत्था शक्ति और बुद्धि तेज, बुद्धि तेज, बहुत ही तेज और बहुत ही तेज नेओत, ताकि नमा ने हूँ अड़जा पड़जा और नमन तोड़ा कुलोर अन्ने शक्ति नमा गे डबनी चुआँ ती नेओत। एखन जोड़ा, जय डबनी चुआँ। पश्चिम तरफ। और चाला आयो बाकी की है, चाला आयो, एम चाल चिचकी एम बरचकम, चाल चिचकम, एम चाल चिनन मेनर की एमा गे एड़पा नू सत्य शांति चिके और स्टिक में एम्है एड़पा रक्षा सुरक्षा ननके। रक्षा ननके, सुरक्षा ननके, कोड़ा कोड़ा, चारों कोड़ा ती दुष्ट स्वभाव, दुष्ट प्रवृत्ति, शैतान, दुश्मन, नाग, मुर्दन, जितना भी उल्टा सीधा मलदव, ताका खोली, और आलर ती, शैतान स्वभाव ती, दुष्ट स्वभाव ती, शैतान की हुकूमत नू चलरू आलर ती हूँ एमन रक्षा और सुरक्षा ननके। चोर चिल्हर से लेकर बदमाश से लेकर जितना भी तंत्र मंत्र होरमर ती रक्षा ननके। चाला आयो। धर्मेसिन अख़ना रई कि अनादि मुजुरना मलका नीनिम धर्मे राजे बंगायो। नीनिम आय बंगायो मतलब बंग और पिता। मतलब माँ भी तू ही है, पिता भी तू ही है। मतलब धर्मेस सुपर पावर एक है, उसी को हम लोग सरना समाज और सरना परिवार के लोग कहते हैं। एक धर्मेस है, एक चाला माँ, उसी को माँ कहते हैं, उसी को हम लोग पिता कहते हैं। तो अक्कुन होरमर बढ़िया से ख़ेक्खन जोड़ोत और बहुत की जय जय चाला आयो। जय शुक्रार बहुत जय सत धर्मे। अक्कु किर्रर की बअनर गे लेगा जुनती जय सरना, जय धर्मे, जय आदिशक्ति, जय आदिशक्ति, जय सिरासीदा, जय शक्ति खुटा मुड़मा, जय धर्मेसी सरना एड़पा, जय सरना। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा। तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एड़पा पल्लिन अम्बरकी धर्म डहरेन एका गे। एड़पा पल्लिन अम्बरकी धर्म डहरेन एका गे। कुद्दा लगदस पद्द पक्का, कुद्दा लगदस चाला चाला। कुद्दा लगदस पद्द पक्का, कुद्दा लगदस चाला चाला। बरा भयारो चितरंजन उराँवस गही संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। अरमिन ती बरआ की मोह माया अम्बा की। अरमिन ती बरआ की मोह माया अम्बा की। मेख़ा लगदस चाला टोंका, मेख़ा लगदस धर्म अड्डा। मेख़ा लगदस चाला टोंका, मेख़ा लगदस धर्म अड्डा। बरा भयारो चितरंजन उराँवस गही संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। धर्म कत्थन मेनर की नसायमन अम्बा की। धर्म कत्थन मेनर की नसायमन अम्बा की। सोचआ लगनर अपन समाजन, इर्रा लगनर धर्म डहरे। सोचआ लगनर अपन समाजन, इर्रा लगनर धर्म डहरे। बरा भयारो चितरंजन उराँवस गही संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म धरम कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धरम अगुवास।